हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम क्लास 11th कर इलेक्टिव कोर्स कर किताब टोंगरी और पझरा से एगो कविता रउर मन के पढ़ाब। कहल जायला कि कोनो चीज कर शुरुआत भगवान कर नाम से करे चाही, से ले हमरे ई क्लास में पढ़े कर शुरुआत कविता माता वंदना से करब। तो आज हमरे पढ़ब कविता माता वंदना। ई कविता कर कवि जय गोविंद मिश्र हैं, जे कि बड़ा करुणा से जगत जननी माता दुर्गा कर स्तुति करत हैं, प्रार्थना करत हैं। तो आओ, आज हमरे पढ़ब कविता माता वंदना। सबले पहले हमरे कविता के पढ़ब, तले उकर भावार्थ के जानब और आखिर में उकर सप्रसंग व्याख्या करब। तो सबसे पहले कविता पढ़ब। माता वंदना। तारनी माता तारहु ए बार, भव भय माता हरहु निस्तार। करुणामयी माता असुर दलनी सिंह वाहिनी, नाम डंका तिहु पुरे माँ, दया राखू माँ भवानी शंकरी। श्यामा उमा रामा बामा महेश विभूति भूषण, करत भेष सुंदर कलेवरे गले मुंडमाल, डिमी डिमी ताल बाजत मधुरे माँ, दया राखू माँ भवानी शंकरी। मकर कुंडल छवि अरुण छलकी छटा नव तरुण, विकट रूप धरे भूत प्रेत गुज्जत सदा संगे बिहरे माँ, दया राखू माँ भवानी शंकरी। ए दास मदन धरत ध्यान रटत हृदय तुम्हार नाम, ढरहु मम परे कैलाश वासिनी खड़ग धारिनी, पद देहु मम सिरे माँ, दया राखू माँ भवानी शंकरी। तो ई होलक कविता माता वंदना, जेकर में संस्कृत कर शब्द तनी बगरा है नागपुरी से। तो पहले इकर हमरे भावार्थ के जाना। तारनी माता तारहु ए बार, कहे के मतलब है हे माता, ई दुनिया से एक बार हमर उद्धार करू, हमके दुनिया से पार करू। भव भय माता हरहु निस्तार, भव मने दुनिया, भय ई दुनिया जे है भय से भरल है, डर से भरल है, हमके इकर से उद्धार करू। करुणामयी माता असुर दलनी सिंह वाहिनी, हे माता रौरे करुणा से भरल आही, रौरे सिंह पर सवार होए के असुर मनक संहार करीला। नाम डंका तिहु पुरे माँ, रौर तेज रौर शक्ति कर डंका तीनों पुर में, तीनों पुर मतलब स्वर्ग धरती और पाताल, तीनों पुर में रौर शक्ति कर डंका बाजल है, नाम बाजल है। दया राखू माँ भवानी शंकरी, हे माता हे भवानी हे शंकरी, रौरे हमर ऊपरे दया राखू। श्यामा उमा रामा बामा महेश विभूति भूषण, श्यामा उमा रमा रौर नाम है, महेश कर रौरे पत्नी आही, रौर रौरे शिव कर भूषण है की सुंदरता है की। करत भेष सुंदर कलेवरे, रौर भेष बहुत सुंदर है। गले मुंडमाल, रौरे गला में मुंड कर माला धारण करीला। डिमी डिमी ताल बाजत, रौरे जखन चलीला तो डिमी डिमी डमरू बाजेला, बड़ा मधुर स्वर में बाजेला। माँ दया राखू माँ भवानी शंकरी, हे माँ भवानी शंकरी हमर ऊपरे रौरे दया राखू। मकर कुंडल छवि अरुण छलकी छटा नव तरुण, बिकट रूप धरे भूत प्रेत गुरजत सदा संगे, बिहरे माँ दया राखू माँ भवानी शंकरी। मकर कुंडल छवि मतलब रौरे आपन कान में मगर कर आकृति कर कुंडल पींधी, अरुण छलकी छटा रौर सुंदरता सूर्योदय कर लालिमा कर समान चमकत है। बिकट रूप धरे भूत प्रेत गुरजत सदा संगे, मुदा जखन रौरे खिसाए जाइला क्रोध में आविला से बेरा महाभयंकर रूप धारण कर लेविला और रौर संगे संगे भूत प्रेत मन संगे संगे बोले लागे ना और रौर ई रूप देख के केहू भी डराए जाई। हे माँ, हे माता, हे भवानी शंकरी हमर ऊपरे दया करू। ए दास मदन धरत ध्यान रटत हृदय तुम्हार नाम, ढरहु मम परे कैलाश वासिनी खड़ग धारिणी, पद देहु मम सिरे माँ दया राखू माँ भवानी शंकरी। ए दास मदन धरत ध्यान, जय गोविंद मिश्र कहना हे माता हम रौर दास है की रौर नौकर है की, मुदा सौ बेरा हमर हृदय में रौर नाम हम जपत रहिला। आपन प्रेम कर हमर ऊपरे कृपा करू, आपन प्रेम हमर ऊपरे ढाइर दो। हे कैलाशवासिनी, कैलाश पर्वत में रौरे निवास करीला, रौर नाम कैलाशवासिनी है। खड़ग धारिणी, खड़ग धारण करीला से ले रौर नाम खड़ग धारिणी है। पद देहु मम सिरे माँ, आपन चरण कमल के आशीर्वाद कर रूप में हमर सिर कर ऊपरे राख दो, हमर ऊपरे दया करू हे माँ भवानी शंकरी। हे माँ भवानी शंकरी हमर ऊपरे आपन चरण कमल के हमर माथा ऊपरे राख दो और हमके आशीर्वाद दो और हमर ऊपरे दया करू। तो ई होलक माता वंदना कविता कर भावार्थ। आप हमरे इकर सप्रसंग व्याख्या करब चाहे मूल भाव के जानब। प्रस्तुत कविता माता वंदना 11th elective कर कोर्स कर किताब टोंगरी और पझरा भाग 1 कर पद्य भाग से लेवल जाहे। माता वंदना कर कवि जय गोविंद मिश्र हैं। ई कविता में कवि जगत जननी माता दुर्गा कर वंदना करत हैं, स्तुति करत हैं और कहत हैं कि हमर ऊपरे दया करू। कवि कहना हे माता तारिणी हमर उद्धार करू, काले ई दुनिया जे है दुख कर सागर है और इकर से हमर उद्धार करू, हमके पार करू। हे करुणामयी माता, रौरे तो सिंह पर सवार होए के असुर मन कर नाश करीला, रौरे कर नाम तीनों लोक में बाजत है, स्वर्ग धरती और पताल में रौर नाम कर डंका बाजत है। हे माता दुर्गा, हे भवानी शंकरी हमर ऊपरे दया करू। हे माता, रौर कै गो नाम है, श्यामा, उमा, रमा, महेश कर पत्नी, उनकर विभूषण रौरे है कि रौरे देखे में बहुत सुंदर आही, रौर गला में मुंड कर माला है, जखन रौरे चलीला डिमी डिमी ताल में मधुर सुर में डमरू बाजेला। हे माता, हे माँ दया भवानी हमर ऊपरे दया करू। माता रउरे जखन मकर कुंडल धारण करीला से बेरा रउर रूप बहुत सुंदर हो जाएला। सूर्योदय कर लालिमा रंग रउर चेहरा चमकेला। मुदा जखन रउरे क्रोध में आए जाइला, खीस से भर जाइला तो बहुत भयानक रूप रउरे धारण कर लेविला। और से बेरा गला में मुंड कर माला रहेला और भूत प्रेत मन रउर संगे चले लागेना। रउर भयंकर रूप के देख के केउ भी डराए जाएला। हे माता, हे जगत जननी भवानी शंकरी, हमर ऊपरे रउरे दया करू। कवि कहेना, हे माता, हम रउर दास है की रउर चाकर है की, हमर ऊपरे दया करू। हम सब बेरा आपन हृदय में रउर नाम जपत रहिला। हे कैलाशवासिनी, हे खड़गधारिणी माता, हमर ऊपरे दया करू। आपन चरण कमल के हमर माथा ऊपरे राख के हमके आशीर्वाद देऊ और हमर ऊपरे रउरे दया करू, ई दुनिया से हमर उद्धार करू। ई नियर ई कविता में कवि बड़ी करुणा से, बड़ी नम्रता से माता दुर्गा कर वंदना करत हैं। कविता कर मूल भाव भी यही है, यही है कि माता दुर्गा हमरे कर ऊपरे दया करो और हमरे कर उद्धार करो। तो आज हमरे पढ़ली माता वंदना, जेकर कवि रहें जय गोविंद मिश्र। कविता कर शुरू में हमरे कविता के पढ़ली, तले उकर भावार्थ के जानली और आखिर में उकर सप्रसंग व्याख्या हमरे कर ली। हमके आशा है कि रउर मन के ई कविता समझ में आए जाए रही। तो आज ले इतने, धन्यवाद।